हल्दी, ई रहल चीनी और ई रहल चूल्हा। अब जल्दी से तैयार कर दा हल्दी वाला दूध। बाकी दूध केने बा? दूध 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 केने बा दूध? वो का बा दूध? केने बा दूध? ई रहल दूध। ई दूध रहे। हम तो समझत रहने की जेकरा दिमाग में खोट होखेला ना, ओकरा दिमाग में यह सब आवेला। ली है दूध, आ जल्दी से बनाई। ई ली पहलवान जी, दूध पी ली। राधिका, ऐसा नहीं क्या हो सकत कि हम हल्दी अलग से खा लें और दूध अलग से पी ली? बदमाश कहीं का। जैसन तो आर मर्जी। मारता करेंट हमर देह सनसनाता। ई का होत बा? ऐसन माना कि जब जब हम हल्दी वाला दूध पीला ना, तब तब हमारा देह में करंट मारेला। अब तू ही बतावा, अर्थिंग चाहिए ना? करंट करंट। अब हम जाते हैं। करे जा। काल के प्रोग्राम तो बता के जा। कल 6 बजे पंडित जी के समागम में जाके बा। समागम में? तोहरे